हुरमी पद्दा पद्दा नू धर्म गही स्कूल सारना एड़पा खोलरो, सारना एड़पा खोलरो, सारना एड़पा खोलरो। चाला। तो बहुत ही खुशी और बहुत ही सुंदर तरीका से इन्ना धर्मेसिन सारना एड़पा नू हापा मुनी गही धरती नू इन्ना होरमम एम जुमुरकादम और बढ़िया से अक्कुन प्रार्थना, बिनती, भजन, प्रार्थना और संगे संगे निंग्है आशीर्वाद, धर्मेस गही आशीर्वाद और होरमर गही कृपा दव लेखा मनर की एम होरमम अक्कुन एम पूजा ननर की ओन्टा भजन गही साथ साथ नू एन अक्कुन थोड़ा थोड़ा संदेश गही रूप नू एन धर्म आयो गारिन आरिन बओन की इन्ना सचमुच धर्मेसिन सारना एड़पा केंद्र मुड़मा चौक ती धर्म आयो सबिता उराँव बरचकी रई, आद अपना परिचय तेंगर की संदेश चिओ कि हापा मुनी नू बरचका के बाद नू एकासे लग्गा लगी और एकासे नीन अनुभव नंजकी कि इन्ना इसन अंड़सकी। इन्ना इसन हापा मुनी पद्दा नू बरचका एंग्है आयो बाबा, भाई बहिन और डोला छोना ख़द्द ख़र्रा होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस, जय धर्मेस। तो इन्ना इसन हापा मुनी पद्दा नू बरआ गे बहुत एंगा खुशी लग्गिया। एन माख़ा बरिन सोचालियन कि का बरी कौन कौन बआलियन, लेकिन एंग्है काम दिम खतम मना लिया। तो एन्देर नू से ले एन फिर लेट मना के बरना नू। और इसन बरआल सही नू पिछले बार बरचका चाने, एंगा बहुत एंगा बढ़िया लग्गा लिया एकदम, एंगा दिल एंगा एकदम पूरा खुश लग्गा लिया। और जे दर्द पीड़ा थोड़ा हल्का फुल्का रहचा एंग्है शरीर नू, आद एंगा एकदम ठीक लग्गा हेलरा एकदम, एड़पा काते काते। से ले एन दोबारा बरचकी इसन पिंकी गन मीखी एंगन बरआ इन्ना बआ कुरे, ख़ने इसन बरचकी रएन एन। तो इन्ना बआ कुरे एन जय धर्म ननेन। तो ये धर्मेस सारना एड़पा केंद्र मुड़मा चौक मिसाल ती संदेश धर्म आयो गही रहचा। अक्कु इस्ता जो धर्मेस सारना एड़पा गही मुख्य आयो जो पिंकी रई, शाखा नंबर 1, आद अपना संदेश तेंगो। हाँ, तो जितना भी ना हापा मुनी पद्दा नू बरचका सारना एड़पा नू आयो बाबा भाई बहिन होरमारिन एंग्है सौंसे तरले जय धर्मे। हाँ, तो इन्ना बहुत दव लग्गा लिकी रई कि इन्ना सारना एड़पा एम्है धर्म बाबा चितरंजन बाबस गही आशीर्वाद और दुआ कि इन्ना करम बाबस गही दुआ कि नाम इन्ना सारना एड़पा एकासे इन्ना कमचका रअदस। अन्ने मइय्याँ ती सुख शांत दुख तकलीफ हुरमी तरकुटी मना लिकी रई। और भी जितना भी उपास और प्यास ख़क्खरआ लिकी रई चारो कोड़न ती। और इन्ना इस्ते चाला आयो करम बाबा और धर्म बाबा इन्ना हापा मुनी धरती नू एकासे धर्म बिल्ली दगचका रअदस। अन्ने होरमर गे आशीष और दुआ जो भी सोच और घोख हुइयर की बरआ लक्कर रअनर आर गे हूँ पूर्ति नना लिकी रई। और भी ननो एम चाला आयो धर्मेस और करम बाबा ती विश्वास उइदम। और अक्कुन भी पैरी ती एंग्है खेड्ड हूँ नुंजआ लिया, पर जैसे पूजा नना गे ओक्कम आ बीरी ती अक्कुन तरकुटी मंजकी रई। तौंदम बअर की एन होरमारिन जय धर्मे। बहुत अच्छा है धर्म आयो गही रहचा। अक्कुन बेटहाट ती धर्मेस सारना एड़पा शाखा नंबर 3 मंजू धर्म आयो संदेश चिओ। हापा मुनी धरती नू जितना भी आयो बाबा बरचकर रअनर, हाल छोटे छोटे आल ख़द्दम, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। तो इन्ना हापा मुनी धरती और धर्मेस गही सारना एड़पा नू बरचका आयो बाबा इन्ना हर महीना 5 तारीख उल्ला इसन पूजा मनी और इसन बरआ गे बहुत दव लग्गी। कहे कि पूजा नन्ते नन्ते जितना भी रोग और दुख, जितना भी दर्द और बथा रओ, आद भोंगी काली, औंगे बहुत दव लग्गी। और हर महीना एन बरएन, जैसे एड़पा नू भी दुख रओस, लेकिन भी एन बरएन और दुख इसन अड़ते ही, पूजा नन्ते ही, साइड मनी काली, तरकुटी मनी काली, औंगे एन हर महीना बरएन। और इतना ही बअर की होरमारिन जय धर्मे। दुख तकलीफ गा तरकुटी मनी से मनी, समाज के धर्म नू ठहराव भी मनी काली। तो ई सुंदर समय नू ओन्टा एम भजन पाड़ोम, ई भजन ने पत्तर के और जरूर जरूर लाइक ननके, कमेंट्स ननके और नम्है धर्म के प्रति आस्था और पूर्ण विश्वास के साथ नमा गे अक्कुन अपना धर्मन मजबूत नना गे साथ चलरओत और संगे चिओत। जय करम बाबा। जय करम। मोलिन ते उपवास भजन रई, अदिन नाम पाड़ोत। रोज गणती।